आज सुनाई बाराती कहानी आइल बाटे महामारी कोरोना पड़ल बा सब पर भारी। सुन सुन बाराती भाई सुनल तनी ध्यान लगाई। जे संग बाराती जाता कुत्ता खानी उहो पिटाता। शादी के जे लेता माजा बजावता खूब डीजे बाजा। पुलिस से उ खाता फटका गाड़ पर लागे 4 सटका। जाता खाए मिठाई ताजा मिलता ओकर डंटा के साजा। डीजे अजय मलमल हिला देला पूरा बिहार में। कोरोना दिले बा होश उड़ाई 50 से बेसी बाराती न जाई। सुनल बरतिया ध्यान लगाई। लॉकडाउन में शादी होई बैठ के दुल्हा घरे में रोई। भीतर बाहर कहीं न जाई कहवा से कमा के खाई। कोरोना सरवा जब से आइल बंद भइल बा पियल खाइल। भाई लोग से इहे कहीं घूमे न जाई घरे में रही। रविशंकर मिथिलेश समझावे आशिका कसवा गा के सुनावे। आज सुनाई बाराती कहानी आइल बाटे महामारी कोरोना पड़ल बा सब पर भारी। सुन सुन बाराती भाई सुनल तनी ध्यान लगाई। जे संग बाराती जाता कुत्ता खानी उहो पिटाता। शादी के जे लेता माजा बजावता खूब डीजे बाजा। पुलिस से उ खाता फटका गाड़ पर लागे 4 सटका। जाता खाए मिठाई ताजा मिलता ओकर डंटा के साजा। गोल्ड रिकॉर्डिंग स्टूडियो पंचमुखी चौक कलवारी मुजहरी।